नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कारवारच्या नगे ग्रामात श्री महादेवाला जात्रेनिमित्तान हगरण कार्यक्रमात स्तब्ध चित्राचे प्रदर्शन. उडुपी मलबे बंदराचेर उदकात पडली रिक्षा, सुदैवान चालक बचाव. कारवार शहरात आणि होसाळी हिंगा सेना प्रमुख स्वर्गीय बिपिन रावत हेमका श्रद्धांजली कार्यक्रम. अरबैल घाटात लॉरी मालकालो लॉरी चालकाचेर हल्लो, योग्य क्रम घेवची सार्वजनिकाली मागणी. कारवारच्यान वयच्या राष्ट्रीय महामार्ग 66चे काम अर्धवट आशिल्ल्या कारणान वाहन अपघाताची वाढ. अश्वलालो नागे निवासी रामू गौडा या व्यक्तीचेर हल्लो. ग्रामीण भाग आरोग्यवान जावचो गरज आसा, रवी रेडकर. रामनगरात भाजपचे दिव्य काशी भव्य काशी कार्यक्रम. आतपळ्या सविस्तर खबरो. कारवारच्यान वयच्या राष्ट्रीय महामार्ग 66चे काम अर्धवट. कारवारच्यान वयच्या राष्ट्रीय महामार्ग 66चे काम अर्धवट आशिल्ल्या कारणान आणि दिवसांदिवस शहरात वाहनाची संख्या वाढत आशिल्ल्या कारणान वाहन अपघाताची संख्या वाढत आसा. शहराच्या दिवेकर कॉलेज, उडुपी हॉटेल हांगा पादचारीक रस्तो धांगाळूक खूप त्रास जातात. पयलींच हो राष्ट्रीय महामार्ग अवैज्ञानिक रूपान बांधिल्लो आसा. हाचे बद्दल लोकांनी तक्रार केली तरी आमदार, खासदार जावं संबंधित अधिकाऱ्यान लक्ष दिलें ना. तशें जावन दिवसाक एक तरी अपघात घडटी आसा. बिणगे घाटार आणि अर्गे घाटार तर हे प्रमाण खूबच आसा. तरी ज्या ज्या रस्त्याचेर काम पूर्ण जाला जावं ज्या रस्त्याचेर अपघात जावचो संभव आसा थंय रस्तो विभाजक म्हणल्यार डिवायडर आणि वेग नियंत्रण दवरूंक हंप दवरूं जाय आशिल्लें. ताचें निर्माण अजूनय सारकें जालें ना. ह्या सगळ्यात भर म्हण हरवळ गोरवां रस्त्या मदीं बशिल्ली उरतात. जास्ती करून रातीन ह्या हरवळ गोरवार बी संबंधित अधिकारी कारवाई करनात. आम्ही कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन सरकाराक आणि संबंधित अधिकारी लोकांक विनंती करतात की ह्या प्रकरणात लक्ष घालून ह्या महामार्गाचेर अपघात जावचे कमी करचे. कारवारच्या नगे ग्रामात श्री महादेवाला जात्रेनिमित्तान हगरण कार्यक्रमात स्तब्ध चित्राचे प्रदर्शन. कारवार तालुक्याच्या देऊळमुखी ग्रामपंचायत व्याप्तीत नगे ग्रामात श्री महादेवाली जात्रा महोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे काल झाले. या जात्रेचे विशेष म्हणल्यार या जात्रेक स्थानिकांमार्फत गावात जावच्या सांस्कृतिक देखाव्याचे स्तब्ध चित्र म्हणा काल्पनिक कलेन केल्ले विविध रामायण, महाभारत तसेच वेद पुराणाचे अशा अनेक तरेची सांस्कृतिक कला, लोकनृत्य, करावळी प्रदेशाची संस्कृतीचे प्रतिबिंब करून सार्वजनिकाले मनोरंजन करचे कार्य या जात्रेत करतात. या कार्यक्रमात हगरण असे म्हणतात. या हगरण सांस्कृतिक कार्यक्रमात या वर्साक संजीवनी पर्वत उठोवडचे श्री हनुमंताले स्तब्ध चित्र, पुढची तयारीत आशिल्लो व्हडलो डायनोसॉर, ड्रॅगन हेमका विद्युत बल्ब तोंडात आणि दोळ्यात घालून ते सुशोभित दिसताले. अशा अनेक प्रकारचे नृत्य वाद्यमेळाच्या तालार या स्तब्ध चित्राचे प्रदर्शन देवळाकडे येयल्या भक्तान मोठ्या आनंदान वीक्षण केले. रामनगर हिंगा भाजपचे दिव्य काशी भव्य काशी कार्यक्रम. जोयडा पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमगेल्या हातीन आज काशी विश्वनाथ कॉरिडॉरचे लोकार्पण झाले. त्या निमित्तान जोडा तालुक्यातल्या रामनगर हिंगा साई मंदिरात तालुका भाजपा मंडळाच्या वतीन दिव्य काशी भव्य काशी कार्यक्रमाचे आयोजन झाले. सोमवारा सकाळी तालुका भाजपा मंडळान रामनगर हिंगा साई मंदिरात पूजा केली. कार्यक्रमाचे आयोजन केले दरम्यान ह्या वेळार पत्रकार परिषद घेऊन या निमित्तान जोडा तालुक्यात आरोग्य शिबिर, स्वच्छता मोहीम दवरतली अशी माहिती तालुका भाजप अध्यक्ष संतोष रेडकर हेमी दिली. 14 जानेवारीपर्यंत तालुक्यातली देवळा साफ करचे बरोबर विविध उपक्रम दवरतले असे त्यांनी सांगले. ह्या वेळार भाजपचे तालुका उपाध्यक्ष शिवाजी गोसावी, कार्यदर्शी सुभाष मांजरेकर, भाजपचे कार्यकर्ते गिरीश गोसावी, रमेश गावडा तसेच पंचायत सदस्य व विविध घटकाचे पदाधिकारी उपस्थित आशिल्ले.
उडपी मलबे बंदराचेर उदकात पडली रिक्षा, सुदैवान चालक बचाव. होन्नावर उडपी जिल्ह्याच्या मलबे बंदराच्या समुद्रात एक ऑटो रिक्षा अकस्मात नियंत्रण चुकून उदकात पडली. जाल्यार या घटनेंतल्यान रिक्षा चालक सुखरूप उदकांतल्यान वयर येयलो. स्थानिक ईश्वर मलबे हेमी प्रसंगावधान राखून उदकात पडिल्ली ऑटो रिक्षा 2 बोटीच्या सहाय्यान दोरी बांधून वयर काडूंक सफल जाले अशें कळयलां. अस्वलान नागे निवासी रामू गौडा ह्या व्यक्तीचेर केलो हल्लो. कारवार आपल्याक आहार मेळचे या आशेन रानातली जनावरां आता लोकवस्तीत येवचे सदाचेर जाला आणि ती जनावरां मागीर मनशाचेर हल्लो करतात. अशीच एक घटना कारवार तालुक्याच्या नागे गावात घडली. मल्लापूर अरण्य विभागाच्या व्याप्तीत ही घटना घडली. एक अस्वलान नागे निवासी रामू गौडा ह्या व्यक्तीचेर हल्लो केलो. मागीर गांवच्या लोकांनी त्याका कारवारच्या क्रिम्स आस्पत्रेत दाखल केले. घटनास्थळाक अरण्य अधिकारी लोकांनी भेट दिली आसा तरी गांवच्या लोकांनी भय अजूनही कमी झाली ना. कारवार शहर आणि होसाळी हिंगा सेना प्रमुख स्वर्गीय बिपिन रावत हेमका श्रद्धांजली कार्यक्रम. कारवार तालुक्याच्या होसाळी हिंगा होसाळी युथ हेमगेले वतीन भूसेना, जलसेना आणि वायुसेना प्रमुख स्वर्गीय बिपिन रावत आणि साथी स्वर्गीय सगळे 13 जाण सेना हेलिकॉप्टर दुर्घटनेत शहीद जाल्ले. तेमकां मेणवाती पेटोवन श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम आयोजित केल्लो. ह्या वेळार सेना प्रमुख स्वर्गीय बिपिन रावत हेमचे बद्दल युवा श्री नंदकिशोर नाईक हेमी थोडक्यात माहिती दिवन शहीद जाल्ल्या सगळ्याक श्रद्धांजली अर्पण केली. तशेंच काल सांजेच्या 6 वाजताना जनशक्ती वेदिका आणि कन्नड साहित्य परिषदाचे वतीन कारवार शहराच्या सुभाष सर्कला कडच्यान सविता सर्कला मार्गान नगरसभेच्या बाजून आशिल्ल्या गांधी पुतळ्याकडे पर्यंत मेणबत्ती पेटोवन मिरवणूक काडून गांधळी पुतळ्याक मालार्पण करून सेना प्रमुख स्वर्गीय बिपिन रावत हेमका श्रद्धांजली अर्पण केली. ग्रामीण भाग आरोग्यवान जावचो ही गरज आसा. रवी रेडकर, जोयडा. वातावरणात बदल आणि ग्रामीण भागात नवीन सुधारणा जाते असल्या कारणान नवीन रोग येते आसात. ताका लागून देशाची संपूर्ण व्यवस्थाच बिगडची भीती निर्माण झाली आसा. आमकां ग्रामीण भाग रोगमुक्त दवरूंक जाय तर येवच्या काळात ग्रामीण भाग आरोग्यवान जावचो ही गरज आसा असे प्रतिपादन संजीवनी सेवा ट्रस्टचे संस्थापक रवी रेडकर हिम केले. आयताराक संजीवनी सेवा ट्रस्ट, क्रुगर फाउंडेशन कारवार, एकल अभियान बेळगाव तसेच इंडियन मेडिकल असोसिएशन बेळगाव हेमगेल सहकार्यान उर्सा हिंगा आरोग्य शिबीर आयोजित केले. त्या वेळार तेमी उलयले. ग्रामीण भागातल्या लोकांक कॅन्सर, हाय शुगर, किडनी स्टोन, पार्श्ववायू, मूळव्याध, त्वचा रोग असे रोग जाती आशिल्ले दिसून येतात. तेमकां संजीवनी सेवा ट्रस्ट तर्फे गावागावात वचून प्राथमिक उपचार दिते आसात. तशेंच रोगाबद्दल तांकां जागृती करते आसात अशें रेडकर हेमी सांगले. या आरोग्य शिबिरात बायलांचो सहभाग जास्त आशिल्लो. तेमकां तपासणी करून योग्य मार्गदर्शन केले. बाकी ठिकाणी नको.
अर्बैल घाटात लॉरी मालकालो लॉरी चालकाचे हल्लो. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अर्बैल घाटात राष्ट्रीय महामार्गाचेर एक लॉरी चालकाले नियंत्रण चुकून रस्त्या बाजूच्या गटारात 2 टायरा गेल्ल्याक लॉरी मालकान लॉरी चालकाचेर आयुधान हल्लो केल्ली घटना सोशल मिडियाचेर व्हायरल जाला. लॉरी चालकाक लॉरी मालकान मारिल्या ह्या कृत्याचो सार्वजनिकान आक्षेप व्यक्त केला. अमानवीय रितीन अशें वागिल्ल्या मालकाचेर क्रिमिनल दाव करूं जाय अशी अपेक्षा केला. पोलिसांन हेजेर गंभीरपणान विचार करून त्या मालकाचेर सक्त कारवाय करूं जाय म्हूण सार्वजनिकाली मागणी आसा. हेजेर पोलीस कितें क्रम घेतात तेजेर सार्वजनिकालें लक्ष आसा. ಮಾತಾಡು ಯಾರು ಹೇಳಿದ ಎಣ್ಣೆ ತರಕ್ಕೆ ಯಾರು ಹೇಳಿದ ಎಣ್ಣೆ ತರಕ್ಕೆ ನಿಮಗೆ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.